अस्सलाम वालेकुम दोस्तों। सब खां पहिरीं तव्हां दोस्तनि खां माज़रत वठंदुसि, शोर ईंदो हूंदो अॼु, इन जे लाइ माज़रत। अॼु मां तव्हांखे हिकु कैटेगरी आहे जेका उन जो टास्क मां सेखारींदुसि। हिन में त खोड़ सारियूं कैटेगरियूं आहिनि, पर तव्हांखे मां जेको आहे अॼु हिकु जेकी कैटेगरी आहे उन जा टास्क कंप्लीट करणु सेखारींदुसि। दोस्तों, हिन में अगरि कंहिं दोस्त खे इंग्लिश अचे थी त उन जे लाइ त तमामु आसान आहे। जंहिंखे नथी अचे त उहो ट्रांसलेटर जो इस्तेमालु करे ऐं इंशाअल्लाह आसानी सां टास्क आहे। हिते तव्हां जॾहिं साइन अप वारे ऑप्शन 2 नंबर वारे ऑप्शन में हणंदव त हिते तव्हांखे खोड़ सारियूं कैटेगरी मिलंदियूं। असां इन्हनि खां छॾे करे हाली हिकिड़ी हीअ कैटेगरी आहे CEO प्रोमोट कॉन्टेंट जी जेकी आहे, इनखे टिक कंदासीं ऐं असां इनखे टिक करे अप्लाई वारे ऑप्शन खे जेको आहे त इनखे हणंदासीं त हीअ जेको आहे असांजा टास्क हेठि अची वेंदा। इन कैटेगरी जा जेके 40 रिज़ल्ट आहे, माना 40 टास्क आहिनि। इन्हनि मां तव्हां कहिड़ो बि जेको आहे हिन में उहो टास्क कंप्लीट करे सघो था। इन्हनि में असां हीअ टास्क जेको आहे $0.3 जो आहे। $3 तक़रीबन $0.3 जी तक़रीबन 5-6 रुपया पाकिस्तानी रक़म आहे। हिन जी डेट 1 डे आहे, माना हिकु ॾींहं में अगरि तव्हां टास्क अगरि कंप्लीट कंदव त हिकु ॾींहं में तव्हांखे हीअ पेमेंट ॾेई छॾींदो। हाणे इन जा तफ़सील हीअ टास्क कंप्लीट कीअं करिणो आहे, तव्हां इनखे जॾहिं क्लिक करे ईंदव न, हे माना टोटल 6000 हिन जा टास्क हिन रखिया आहिनि। तक़रीबन 5,000 त माण्हुनि करे चुका आहिनि, बाक़ी 1000 खनि रहियल आहे। इन खां पहिरीं तव्हांखे हीअ कंप्लीट करिणो आहे। हाणे हेठि सो तफ़सील लिखियलु आहे। मथे पहिरें नंबर चए थो त ब्राउज़र ओपन कयो। 2 नंबर ते आहे गो टू लिंक। हिन लिंक ते असांखे वञिणो आहे। 2 नंबर ते इहो ऑप्शन तव्हांखे पढ़णो आहिनि। पढ़ी करे तव्हां हिन ते जीअं ई चवंदो वञे त ईअं तव्हांखे फॉलो करिणो आहे। पोइ तव्हांखे प्रूफ ॾियणो आहे। प्रूफ किथे ॾींदव? इहे शयूं करे जेकी मथे लिखियूं अथई उहे हेठि प्रूफ आहिनि। हीअ 3 खाना आहिनि। पहिरें में चवे थो त सबमिट 7 पोस्ट, माना 7 पोस्ट जी तव्हां हिते लिंक ॾींदव। ठीकु आहे, उहा लिंक किथां मिलंदी उहा बि तव्हांखे मां ॿुधायां थो। 7 पोस्ट जी लिंक तव्हां ॾींदव। हाणे जेकी मथे हिन लिंक ॾिनी आहे, हे जेको चवे थो गो टू लिंक, ठीकु आहे, इनखे तव्हां लिंक खे कॉपी कंदव। ठीकु आहे, कॉपी करे इनखे इते ई वरी न्यू टैब में तव्हां क्लिक, न्यू टैब जेकी हूंदी आहे ब्राउज़र जी, उते तव्हां हिनखे हणी करे सर्च कंदव त डायरेक्ट तव्हां हिते ईंदव। हिनखे क्लिक हेयर खे तव्हां ऑप्शन खे हणंदव त डायरेक्ट हिननि जी जेकी वेबसाइट आहे तव्हां उते हलिया वेंदव। ठीकु आहे, पहिरियों ऑप्शन हिननि चयो हो त गो टू लिंक, असां लिंक ते अची वियासीं। ठीकु आहे, हाणे वरी असां ॾिसंदासीं त साॻी वापसि अचूं था वेबसाइट ते। मतिलबु 2 नंबर ते छा थो चवे? हीअ चए थो 2 नंबर ते, 3 नंबर ते रीड द पोस्ट अंटल द एंड, माना सभु पोस्टूं तव्हांखे आख़िर ताईं ॾिसणियूं आहिनि। ऐं तक़रीबन 10 पोस्टूं, तव्हां 10 पोस्टूं न ॾिसो, हिन लिखियो आहे, तव्हांखे मां आसान तरीक़ो ॿुधाईंदुमि। इन खां बाद में हेठि तव्हां खाननि में ॾिसंदव न, जेकी शइ घुरंदो वञे थो। पहिरीं हिननि 7 पोस्ट घुरी, वरी असांखे हाणे घुरे थो 10 माना 7 पोस्ट। पहिरीं असां 7 पोस्ट हिनखे ॾियूं। पहिरियां वेबसाइट ते असां जेकी उहो खोलियसीं लिंक जे ज़रिए, उन साॻी वेबसाइट ते आयासीं। हाणे असांखे 7 पोस्ट कहिड़ी आहे, हेठि ईंदव। हाणे ॾिसो, हीअ पोस्टूं आहिनि, हीअ 1, हीअ 2, ईअं माना पोस्टियूं आहिनि। ॻणियो तव्हां 3, 4, 5, 6, 7 पोस्ट हीअ आहे। हुन चयो त 7 पोस्ट जी तव्हां लिंक ॾियो। हिनखे तव्हां क्लिक कंदव, हिन 7 पोस्ट में अंदरि वेंदव त हाणे तव्हांखे हिते लिंक वठणी आहे। हीअ ॾिसो मथे, हीअ मथे लिंक हिन जी हूंदी। हीअ मथे तव्हां ॾिसंदव न, हीअ हिन जी लिंक आहे। हिनखे जीअं तव्हां क्लिक कंदव त हीअ अलॻि थी वेंदी लिंक। हेठों साइड में कॉपी जो निशान आहे, हिनखे तव्हां कॉपी कयो। कॉपी करे वापसि साॻी पिको वर्कर जी वेबसाइट में ईंदव, जेका हीअ आहे। हाणे हिन में तव्हांखे उहा लिंक पेस्ट करणी आहे, जेकी तव्हां 7 पोस्ट जी लिंक
कॉपी कई। ठीक है, इहो थियो। हाणे वरी ॿिए नंबर ते चए थो यूआरएल ऑफ द 10वीं पोस्ट, माना 10 पोस्ट। मूंखे दोस्तों इंग्लिश न ईंदी आहे, मां हे ट्रांसलेट जे ज़रिए कंदो आहियां। तव्हांखे अगरि इंग्लिश अचे थी त तमामु बहितरीनु। हाणे हिन 10 पोस्ट जी लिंक घुरी। हाणे 7 हिते त हीअ हुई, हीअ 8, हीअ 9, हीअ 10 मार्केटिंग वारी। ठीकु आहे, हिन खे असां क्लिक कंदासीं। क्लिक करण खां पोइ हिन जी लिंक जेका आहे त हीअ असां कॉपी कंदासीं उन ई तरीक़े सां जीअं पहिरीं कई असीं। वरी ईंदासीं पीको वर्कर जी वेबसाइट ते, हिते असां उहा लिंक बि ॾींदासीं। हाणे आख़िरी ऑप्शन रहे थो, हीअ चए थो प्लीज़ गो टू यूआरएल द वेबसाइट विज़िटेड सेटअप 5, माना 5 सेटअप जेको हिते 5 मथे लिखिणो ऑप्शन, हुन में मां छा चयो आहे, हिननि 5 सेटअप खे ॾिसूं त हिननि छा चयो। हिते असां जेकी लिंक ॾींदा हिन क्लिक कयूं था त 5 ऑप्शन में हिनखे हीअ असांखे छा थो चवे, इहा असां हिनखे लिंक खे ॿी वेबसाइट वरी ॿिए टैब में खोलींदासीं। इन लिंक खे कॉपी करे हिन खे वरी अलॻि करे खोलींदासीं गूगल तां, त हिकिड़ो स्क्रीनशॉट हिननि जो रखियलु आहे, अहिड़ो ई क़िस्म जा रखियलु हूंदो। हीअ तव्हांखे पढ़णो आहे। हिन में इहो लिखियो आहे न त हिते तव्हांखे 2 लिंक ॾियणियूं आहिनि एड्स जूं। जेके एड्स न हलंदा आहिनि, तव्हां जॾहिं यूट्यूब ॾिसंदव, वेबसाइट ॾिसंदव, का बि शइ ॾिसंदव, एड्स तव्हांखे नज़र ईंदा हूंदा। उन जा 2 एड्स जेके हूंदा आहिनि उहो खोले करे उनजी लिंक तव्हांखे हिते ॾियणी आहे। उहा तव्हां कीअं ॾींदव, हिन हिते तरीक़ो लिखायो आहे, ॾसियो आहे। हाणे तव्हांखे इहो तरीक़ो तव्हांखे पढ़णो आहे। हर टास्क जो मुख़्तलिफ़ तरीक़ो हूंदो। मां हिन जो तरीक़ो ॿुधाईंदो, तव्हांखे पढ़णु ज़रूरी आहे। ठीकु आहे, साॻी असां वेबसाइट जेकी हुई खोलियसीं, जंहिंमें 7 ऐं 10 पोस्ट वारी जेकी लिंक वरितीसीं। हाणे हिते असां 2 एड्सनि जूं लिंक वठणियूं आहिनि। एड जेके हूंदा उन जूं 2 लिंकियूं असांखे हिते वठणियूं आहिनि। हाणे एड किथे मिलंदा, इन सभु कंहिं बि हिन पोस्ट खे तव्हां जीअं क्लिक कंदव, हिते एड जी लिंक तव्हांखे ईंदी। हिते हीअ ॾिसो, हीअ एड आहे आपकी दुकान, मथे ॾिसो न, हे ऑप्शन हूंदो आहे एड में। हे मांधाणी जो कुंड में ऑप्शन जंहिंमें हुजे उहो सम्झो एड आहे। तव्हां हिन खे क्लिक कंदव, क्लिक करे इहा जेकी लिंक तव्हां कॉपी कंदव, जीअं पोस्ट जी लिंक कॉपी कईसीं, ईअं ई एड जी लिंक बि तव्हां कॉपी कंदव। ठीकु आहे, हीअ मथां तव्हांखे टास्क थोरो ॾुखियो लॻे, परेशान न थियो, न करे सघो त तव्हांखे आसान टास्क ॿी कैटेगरी जो ॿुधाईंदुसि, पर फ़िलहालु शुरूआति कयूं था। अगरि तव्हांखे सम्झ में अची वञे त बहितरु आहे। हिते तव्हां आख़िर वारे ऑप्शन में इहा एड जी लिंक हिकु कॉपी कई। हाणे वरी ॿी चए पियो हिते कयो, त ॿी वरी साॻी असां वेबसाइट जेकी खोलियसीं उन वेबसाइट में वेंदासीं। हिते थोरो विथी ॾींदासीं जीअं ॿी वेबसाइट जी एड जी लिंक हिते ॾेई सघूं। साॻी वेबसाइट में असां वेंदासीं। हे त असां हिन एड वटि हुयासीं, हाणे वरी वापसि वञूं था, अञा वापसि। ठीकु आहे, साॻी पोस्टनि वारे माना जीअं लिंक खोलियासीं डायरेक्ट हिते वियासीं असां। 7 पोस्ट बि हिते हुई, 10 पोस्ट बि हिते हुई। हाणे एड जी हिकु लिंक बि ॾिनी हुईसीं, हाणे ॿी लिंक ॾियणी आहे। ॿी कंहिं न कंहिं पोस्ट खे क्लिक करे तव्हांखे हिते एड ॾिसणो आहे। एड ॾिसूं था, हीअ साॻी एड आयो दोस्तो। साॻी एड असांखे न आहे ॼणो, छो जो हिकु चकर असां इहा लिंक हुन एड जी हिते ॾिनी हुअसीं। असां वापसि वञूं था, ॿी कंहिं पोस्ट खे खोलियूं था, वरी कंहिं हिन पोस्ट खे खोलियूं ॾिसूं त हिते मथां एड ॿियो, हा हिते दोस्तो एड ॾिसो ही ॿियो आहे। हिन एड खे असां क्लिक कंदासीं। क्लिक करण खां बाद में उन ई तरीक़े सां मथे लिंक हूंदी। तव्हां हीअ लिंक जेका त कॉपी कयो। कॉपी करण खां बाद में साॻी पीको वर्कर वटि ईंदासीं। हिते विथी खां पोइ असां हिते हीअ ॿी एड जी बि लिंक हिते असां पेस्ट कंदासीं। शायदि कॉपी मुंहिंजी न थी, मां वराए कॉपी कयां थो एड जी लिंक। हाणे कॉपी कयां थो। साॻी पीको वर्कर जी वेबसाइट ते असां हिते ही कॉपी कईसीं। हाणे 2 एड जूं हिते लिंक अची वियूं, मथे 7 लिंक 10 लिंक बि अची वई। ठीकु आहे दोस्तो, हीअ असां सॼो कमु पूरो कयोसीं। हीअ तव्हां
हाँ इतने सबमिट प्रूफ लिखल है हेठि ही ऑप्शन तव्हां हिन खे क्लिक कंदव त ही सेव थी वेंदो। मथे $3 तव्हांजे $0.03 तव्हां वटि अची वेंदा। हिते तव्हांजी पेंडिंग में अची वेंदा। उहे हिकु ॾींहं खां पोइ तव्हांजी हुते जेकी टोटल अर्निंग आहे उते शो थींदो। फ़िलहालु तव्हांजा ही पेंडिंग में वेंदा, हू चेक कंदा तव्हां सही कयो आहे या न कयो आहे। हिन टाइम जेको आहे हिकु ॾींहुं आहे, हिकु ॾींहं में तव्हांजा होॾे जेके टोटल अर्निंग आहे उते थींदी वेंदी उहो हिन जॻह ते। ठीकु आहे, हाणे असां हिन खे सबमिट कंदासीं त ॾिसूं था। जेकॾहिं सबमिट थी वियो त असांजो सम्झो त असांजो ओके आहे। ॾिसो ग्रेट टास्क सबमिट सक्सेसफुली, माना असांजो टास्क कंप्लीट थी चुको आहे। अहिड़े नमूने सां दोस्तो तव्हां बि टास्क खे कंप्लीट कयो। जेके असांजा $0.03 हुया, यानी कि तक़रीबन 5-6 रुपया पाकिस्तानी आहिनि, उहे जमा थी विया असांजा तक़रीबन कुझु टाइम में। असां जेको तव्हां जॾहिं एक्सपर्ट थी वेंदव त हीअ देरी न कंदव हिननि खे कंप्लीट करण में। हीअ थोरो ॾुखियो बि लॻे थो। ॿियो वीडियो जो आहे उहो तव्हांखे मां इंशाल्लाह बाद में ॿुधाईंदुसि कैटेगरी। ही ॿी इन जी वरी ॿी का टास्क ॾिसूं था, छो जो हिन जा टास्क घणा ईंदा आहिनि। इन जे करे तव्हांखे चवां पियो त हीअ सुठो आहे। ॿियनि जा वरी पैसा वधीक आहिनि, उन जा टास्क घटि ईंदा आहिनि। हिन जा $0.03 जेके आहिनि या डॉलर घटि आहिनि, पर हिन जी जेका त टास्क खुटण वारा न हूंदा आहिनि, हिन कमु कंदो रहिजे माण्हू। ठीकु आहे, हीअं CEO प्रोमोट कैटेगरी आहे। हिन खे तव्हां क्लिक करे जेके रिफ्रेश कयो बि अची वेंदा साॻे टास्क। 37 11 40 हाणे 37 थिया, खुटंदा कॾहिं वधंदा। ठीकु आहे, तव्हांखे कैटेगरी सिलेक्ट करे इन खे रिफ्रेश कंदो, न त हेठि तव्हांजा वरी हाणे ॾिसो 32 थी विया, 99। हाणे ईअं ई तव्हां हर टास्क मुख़्तलिफ़ आहे। जेको मूं कयो त उन्हनि चयो त 7 ऐं 8 ऐं 10 जी पोस्ट जी लिंक हिननि मां जेके ॿिया आहिनि उन में थी सघे ॿी का शइ घुरंदो हुजे। माना हर शइ जो पंहिंजो हिननि जो आहे। हीअ टास्क जेको आहे त अवेलेबल न आहे, माना हीअ माना कंप्लीट थी वियो आहे। ऐं हिननि खां ॿियो कोई हीअ ॾिसूं था, हीअ कहिड़ो कयूं, चेक कयूं। हीअ टास्क ॾिसूं था हाणे करे। हाणे हिन में पहिरियों तव्हां ॾिसो त मथे हिननि छा चयो आहे, इहो तव्हांखे पढ़णो आहे। इहो बि नथा कयूं असां, इहो थोरो ॾुखियो लॻो मूंखे, मां हीअ कंदुसि। ठीकु आहे, हीअ ॾिसो, हिन टास्क ॾिसो। टास्क तव्हांखे मां हिकिड़ो कंप्लीट करे छॾियो आहे। हीअ कंदुमि न, मां तव्हांखे मिड़ी थोरो हिन जे लाइ सम्झाइणी ॾियां थो, गाइड जीअं तव्हांखे सम्झाए सघां। थोरो तव्हांखे तरीक़ो ॿुधायां थो। हीअ चए थो URL ऑफ एनी 3 वेबसाइट पेज डेट यू, माना जेको तव्हां पेज ॾिठो उन जूं 3 वेबसाइट जूं लिंकियूं हुजनि। ठीकु आहे, अहिड़े हिसाब सां चए पियो। हाणे इहो अगरि तव्हांखे पढ़णु नथो अचे त इन अखरनि खे कॉपी करे गूगल ट्रांसलेटर में तव्हां वेंदव। लेट्स गो, गूगल ट्रांसलेटर जी मदद वठी सघो था। हिते तव्हां जेके अखर हुया उहे तव्हां न सम्झ में न आया त हिते पेस्ट करे ट्रांसलेटर खे हणंदासीं त ॾिसूं त हीअ छा पियो चवे। त हीअ चवे थो कि हीअ थोरो सर्चिंग थिए। कंहिं बि 3 वेबसाइटुनि जा URL जेके तव्हां दौरो कयो, माना जेके तव्हां 3 लिंक ॾिठा, पोस्टियूं ॾिठियूं, उन्हनि जा 3 लिंक ॾियो। हिन में इहो चए पियो, माना हिन तरीक़नि खे तव्हां फॉलो कंदा टास्क कंप्लीट कंदा वेंदा अहिड़े नमूने सां। ठीकु आहे, बाक़ी जंहिंखे दोस्तनि खे ॻाल्हि सम्झ में न अचे, हीअ कैटेगरी सम्झ में नथी अचे, त इंशाल्लाह हिकिड़ी ॿी आसान कैटेगरी हिन में आहे वीडियो मार्केटिंग जी। उन जे ते बि मां जल्द वीडियो ठाहे तव्हां ॾे मोकिलींदुसि।